बाप माई तीन पातराई तो सब ठुकुराई ऐसे कहवा पर तार रोज के खेत बाड़ी घर वो दुआर बाटे झूठा एबरा धन बा एबरा बाबू एबरा धन बा तो धकियावा तर के हिंगा के ठेल के हमार डानर हो जा हो जले बा हां हां धकिया के डानर काट लो भौरा कोले तर के हम बरियार बने तीन के दबा दे हां हां लेकिन को दिन तो बइबो का ए दुनिया से तोहरे चल जाए के बाद अबरको के जाए के बा हां हां आए कहीं मारुति से जाए के बा ओ बरा ई ना होई कि ई अंबानी होनी के सफारी से ले चल के मुर्दा घटिया पर ले चल के अरे यार के तू पासे वाला पर जइबो तो सोच ल कि इंसान के कीमत कितना बा हां बटले बा खेत बाड़ी घर दुआर बार पे झूठा अरे खेले बा माया के बाजार बात झूठा खेले बा माया के बाजार बात झूठा जाके काटो आई हमारा अरुण बाबू अरुण साहनी जी और कुनपुरा निवासी बहुत बहुत रुपया पुरस्कार ये सब का हो बालू पर छिटा जाई हड्डी के ठोट देखबो तो खुल जाई आँखी के पट शरीर के कितना कीमत भी है बालू के रेत पर जइबो जवना बेरा हमनी के ए शरीर के जरावल जाता तीनियो गो गति है शरीर के होला या तो जरावल जाला ना तो माटी में गाड़ल जाला आ ना तो गंगा जी में दहवा दिहल जाला तीन गो गति है ए शरीर के होला आई हमरा नगेंद्र भैया प्रणाम करतनी नगेंद्र भैया तीनियो गो शरीर से गति होला एक और कितना कीमत बा बालू के रेत पर जाके देखबो तो बुझा जाई शमशान घाट पर मुक्ति धाम पर छोटू बाबा बालू पर छिटा जाई हड्डी के ठोटर देखबो तो खुल जाई आँखी के पट ऐसे कहवा करतार रोच के सिंगार बाट झूठा अरे घर ले बा माया के बाजार बाट झूठा घर ले बा माया के बाजार बाट झूठा तो सब केहू आप कहाए सुखवा में सब केहू सुखवा में सब केहू दुखवा कहाए वाला के बमाया के
दुनिया आई हमारा नागेंद्र बाबू भाई हमारा नागेंद्र भैया और मनु गिरी बाबा के आशीर्वाद मिलल हमने की तरफ से बार बार प्रणाम। मदन बाबू भी हमारा बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी भाई हमारा मदन जी हमने की तरफ से भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर। दुनिया का हो मतलब के यार हो ये दुनिया खुशी में आगे हो जाले रौरा लगो रही ये दुनिया मतलब भी यार हो खुशी में आगे हो जाले छोटू बाबा आ गम में पीछे हो जाए। उदाहरण में देख लीजिए लड़का के बाराती जाती है नु दूल्हा के गाड़ी पीछे रही आज